हर हर महादेव। जय शिव गुरु। सबसे पहले देवों के देव महादेव के प्रणाम करतनी, मैया पार्वती के प्रणाम करतनी। और धरती के ऊपर जे हमने बैठल बानी जा वो धरती मैया के प्रणाम करतनी। यूट्यूब के माध्यम से जितना भी गुरु बहना और गुरु भाई हमारा कथा के सुनत रहनी, आप सबके भी हम प्रणाम करतनी। और आज हमने के सुनल जाई एगो डोमिन और एगो पंडिताइन के कथा। बड़ा ही भाव करे वाला ये कथा बा। ये दीदी शुरू से अंत तक जब सुनम तो वो बड़ा दर्द होई। काहे कि कथा में बतावल गइल बा कि ऊंच नीच के आदमी छोटा बड़ा जाति के कैसे भेदभाव करेला। शुरू से लेके अंत तक जब सुनम तो आपके पूरा समझ आई। कहल बा दीदी की महादेव के कथा सुनतनी, शिव चर्चा सुनतनी, तब बीच कथा से कबो ना काटे के चाही, ना उठ के जाए के चाही। काहे कि आधा अधूरा ज्ञान लेके भी कोनो फायदा ना हो खेला। तो चलिए आज कथा के ओर बढ़ल जाओ। एगो गांव में देखी दीदी, एगो डोमिन और एगो धोबिन, उहे गांव में दोनों जना रहता लो। जे धोबिन बाड़ी शिव गुरु के शिष्या रहतारी, शिव गुरु के भक्त रहतारी। एक दिन धोबिन जे बाड़ी देखी अपना घर अंगना में शिव चर्चा ठनले बाड़ी और पूरा गांव में न्योता भेजवा देले बाड़ी। टोला मुहल्ला में सबके खबर करा देले बाड़ी कि आज हमरा घरे शिव चर्चा बा, आवे के बा। देखिए दीदी वही गांव में जे डोमिन रहतरी देखी बुलावा नहीं भेजले, काहे कि भूल गइल बाड़ी। सबके खबर कर देले बाड़ी लेकिन वो डोमिन के खबर ना कैली। शिव चर्चा वाला दिन आ गइल। सभी गुरु बहना लोग शिव चर्चा में आवता है धोबिन के घरे। अब डोमिन जे बाड़ी देखी नहा धोवा के और द्वार पे बैठ के जोहतरी कि धोबिन के घरे शिव चर्चा बा, अपने कोई आई बुलावे। देखी उ ना जानत रहली कि पहले से खबर कर देहल बा सगरो। सोचत रहली कि आज शिव चर्चा बा तो हो सके कोई हमरा के आई बुलावे। जब सब लोग जाता तो हमहू जाई। वो धोबिन जे रहली गुरु बहिना, वो जेकरा जेकरा के बुलैले रहली सभे लोग आ गई। और डोमिन जे रहली नहा धोवा के पहनले रह गईली। अब राह निहारते रह गई, कोई तो आई बुलावे। ए गुरु बहिना देखी अब शिव चर्चा चालू हो गई। शिव चर्चा चालू हो गई और गुरु जी के कथा होखे लागल, भजन होखे लागल, चर्चा होखे लागल। द्वार पर बड़ी सोचतरी अब कोई हमरा के ना आई बुलावे, कहे ना हम बिना बोलवले ही चल जाई। और कहल बा कि भगवान के मंदिर में और भगवान के दरबार में पूजा पाठ में नाहियो कोई पूछे तो चल जाए के चाही। अब डोमिन जे रहली उ घर से निकल के धोबिन के घरे गईली। अब सब लोग चर्चा गावता, सब भरल बाटे, पीछे जगह बाटे, वही जा के बैठ गईली। और वो लगली शिव चर्चा में ताली बजावे, सब कोई गावत हटे। अब कुछ देर जब शिव चर्चा के बीत गईली दीदी, तले वो धोबिन जे बाड़ी शिव चर्चा करावत रही, उनके नजर ही डोमिन पर पड़ गई। अब कहतरी कि आई बा सबके तो हम पूछ दिहनी, सबके बोलौले रहनी, लेकिन डोमिन के हम ना खबर करौनी, ना बतौनी। और बिना बोलवले भी डोमिन आ गई बड़ी। देखी अब करस तका करस, सोचतरी खैर कोनो बात ना, बिसर गईनी हाँ, भुला गईनी हाँ, लेकिन डोमिन तो आ गई बड़ी। अब गाना बजाना हो तटे। डोमिन के पास उठ के अब धोबिन आवतरी, कहतरी के गुरु बहिना रउआ के हम ना बुलैनी कि यादे ना पड़ल, भग से बिसर गई कि रउआ शिव चर्चा गावे नी तो चली ना दूगो रउआ भजन गाई। देखिए दीदी अब ये बात के बुरा डोमिन ना मनली। कहली कि अरे जग हटे, कथा पूजा हो भीड़ भाड़ में कोनो घर हमनियों से छूट जाला, हो सके इनका से छूट गई हुई। तो ये बात के डोमिन बुरा ना मनली। अब उठ के आगे गईली जेने शिव गुरु के फोटो लगावल बाटे, पूजा पाठ के सामान रखल बाटे। देखी वहाँ गईली। अब जे चर्चा करावत रहली दीदी, वही गांव के पंडिताइन रहली। पूरा गांव में उहे पंडिताइन शिव चर्चा करावस। वो पंडिताइन के पता रहे कि जात के डोमिन ही और छुआछूत माने लगली। कहल बे दीदी देखी कि मंदिर में, दरबार में, पूजा पाठ में अरे सब लोग एक खून से बनल बा, जाति पाति
बस ई हमनी के राउर बनावल चीज हटे। भगवान ऊपर से एगो इंसान बना के भेजले, बाकी ये हमनी के धरती पर आके बटा गई। अब देखी जब डोमिन गईली तो पंडिताइन जे रहली अब लगली दूरी बनावे कि डोमिनी आयल भी शिव चर्चा में हमरा के छू दी, फिर हम छुआ जाए। छुआ छूत माने लगले। देखी दू डेग पीछे घसक गईली। डोमिन जान गईली कि हम डोम हई, हम ऐनी हा। तो पंडिताइन हमरा के देख के पीछे घसक गईली है कि हम उनका देह में ना सटी। उ डोमिन के खूब बढ़िया से मालूम रहे कि यही से पंडिताइन भाग गईली पीछे। अब धोबिन से कहली कि ये गुरु बहिना गाई लगन है इतना, गुरु बहिना बानी लगन सब लोग गावता, पीछवा हम बैठा रहनिया ओ नहीं बड़ा सुंदर सुनात रहला, हम पीछे में बैठ के सुनतानी गावतानी गाई जा रहुआ। देखी अबे दीदी पंडिताइन आ गई। ओ डोमिन के दिल में बड़ा दर्द हो गई कि आज हम डोम जाति से ना रहती, डोमी ना रहती तब पंडिताइन हमरा से पीछे ना जाती। जमाना कहाँ से कहाँ चल गए। आज भी लोग भेदभाव करते बा। देखिए दीदी 3 घंटा के शिव चर्चा अब जाके खत्म भई। अब पंडिताइन शिव गुरु के भोग लगा के प्रसाद चढ़ा के और सब अब धीरे धीरे गुरु बहिना में लगली बांटे। बांटत गईली, कटरा में लेके प्रसाद बांटत रहली। बांटत गईली प्रसाद एकाएकी गुरु बहिना लोग के देत गईली। अब पीछे तक पहुंच गईली। पीछे डोमिन बैठा रहली। अब हाथ में जैसे प्रसादी उठैली अगला देवे के सोचा तरी की दी, तब तक डोमिन अचरा फैलवले बाड़ी कि प्रसाद ले ली। अब ये पंडिताइन जे देख ली हली कि डोमिनिया ही प्रसाद ना दिहली ये गुरु बहिना, प्रसाद वापस कटरा में रख ली हली और वो पंडिताइन एक गुरु बहिना के प्रसाद दे दिहली। डोमिन मन उदास कती घरे लगत गई। घरे गईली मन मार के बैठा रहली। शाम के डोम अइले काम धाम करके, कहली कि तहरा से एगो बात कहे के रहे। डोम कहली कि अरे बोला ना कौन बात बा। कहली डोमिन की हम अपना घरे शिव चर्चा करावे के सोचत रही, तू कहता तो हम शिव चर्चा करा ली हती। डोम कहली कि अरे कोनो बात ना, मन में जब बात शिव चर्चा करावे के त करावा, हम खुश बानी। जवन सर सामान लागेला हमरा के तू बता दिया, हम सारा सामान ले आके दे दे और करावा। अरे भगवान के भजन करावे में कोनो कमी होला का, इहू में पूछे के बात बा। देखी अब डोमिन जे रहली बड़ा खुश हो गईली कि चल पति के अनुमति तो मिलल। एक दिन आई दीदी देखी शिव चर्चा ठान दिहली। सब टोला पड़ोसा सबके नेता खबर कर दिहली कि हमरा घरे शिव चर्चा होता। सभे गुरु बहिना लोग आके बैठ गई अंगना में और बड़ा सुंदर व्यवस्था लगवले रही बैठे के। बड़ा बढ़िया गुरुजी के आसन सजवले रहली। सब शिष्या बहिना लोग देख के एकदम खुश रहे। सब गुरु बहिना लोग कहत रहे कि हाँ बड़ा सुंदर सजवले बाड़ी। अब सब लोग लागल अब जो है कि शिव चर्चा चालू होके। ए दीदी देखी अब डोमिन जे रहली खबर भेजवैली पंडिताइन के जे शिव चर्चा बाटे आ जाए के पहले से खबर भी कइल गई रहे उनका के। लेकिन शिव चर्चा वाला दिन अपना बेटा बेटी के भेजली कि बाबू जासन पंडिताइन के घरे और कह दिया सन कि हमनी के घरे शिव चर्चा अब चालू होके वाला बा कि चली चालू करवाई। सभी लोग आ गई बाटे। देखिए दीदी वो पंडिताइन इतना दुष्ट पंडिताइन रहली, जात के पंडित रहली, लेकिन ऐसे ना करे के चाहिए। बड़ा आस लगा के वो डोमिन शिव चर्चा करवले रहली। पंडिताइन अब ना जाए के डरे गुरु बहिना का कैले रहली कि एगो चादर ओढ़ के सुत गई रहली। गईला सन बेटा बेटी द्वार पर गईला सन, कहला सन कि रउआ के हमार माई बुलैला खिया शिव चर्चा में, सब लोग आ गइल बा चल। कहली पंडिताइन की अपना माई से जाके कह दिया कि पंडिताइन के बड़ी जोर तबीयत खराब बा, पंडिताइन ना आई है। लइका अइला सन देखी अइला सन डोमिन से कहला सन अपना माई से कि ये माई पंडिताइन जे बाड़ी उनकर तबीयत खराब बा, वो शिव चर्चा में ना आई है। देखी दीदी उनकर तबीयत खराब कुछ ना रहे, बस एगो बहाना रहे कि हम डोम के घरे और डोमिन के घरे शिव चर्चा
चर्चा करे करावे ना जाई। काहे कि अब देखी रउआ की डोमिन अइली तो पीछे घसक गईली। डोमिन के प्रसादी देवे के रहे तो ना दिहली। तो रउआ आप सबके बुझाता कि जाके उनका घरे उसी चर्चा करेंगे ना करेंगे। देखिए उनका मन में कितना पाप छल रहे। भगवान के भजन करे में लाज कैसन, शर्म कैसन, छुआछूत कैसन ना गईली। डोमिन जब इतना बात सुनली तो अबरी उदास हो गईली कि सब गुरु बहना लोग हमरा घरे दुआरे आ गई बटे। अब कैसे होई? ये गांव में इकलौता शिव चर्चा करावे वाली पंडिताइने बाड़ी और तबीयत खराब बना हुई है। तो फिर ये पूजा के का हुई, चर्चा कैसे हमार सफल हुई? देखिए गुरु बहना, महादेव जी बैठ के सारा लीला देखतनी, मैया पार्वती भी देखतनी। मैया पार्वती कहनी कि महादेव जी एगो राउर भक्त बिया, शिष्या बिया, कितना दिल से कितना श्रद्धा से अपना घरे शिव चर्चा करावत रखिया, लेकिन पंडिताइन के देखी कि बहाना करके चर्चा करावे ना गईली। अब डोमिन जे बाड़ी बड़ा परेशान बाड़ी, जे शिव चर्चा हमार कैसे हुई, कैसे गुरु बहना लोग के कहीं कि पंडिताइन ना ही शिव चर्चा ना हुई। देखिए मैया पार्वती कहनी महादेव जी से कि महादेव जी राउर अनुमति होखे तो हम जाके शिव चर्चा कराई और राउर चर्चा करे के बा। हमरा बहुत भाग्यशाली बानी कि आज राउर चर्चा भी हमरा के करे के पड़ी। महादेव जी कहनी के गौरा चला, अगर तहरा शिव चर्चा के ज्ञान बा, सब जाना तारू और तहरा मन में बा कि हम चर्चा करा सकतनी, तो तू जा चर्चा करा के आवा। मैया पार्वती एगो औरत के भेष पकड़ ली और पूछत चल गईनी कि अरे शिव चर्चा होखे वाला रहे, घरवा केने बा, लोग बतावन। वहाँ चल गईनी। मैया गईनी तो सब लोग जहाँ के तहाँ बैठल बा। डोमिन के कोनो अकिल कामे नहीं खे करत कि हम का करी। मैया पूछनी कि अरे काहे शिव चर्चा में लेट भइल बाटे, चर्चा चालू कराई जा। डोमिन मन उदास करके कहनी कि गुरु बहना देखी ना सभे आ गइल बा और जेकरा शिव चर्चा करावे के रहला पंडिताइन के तबीयत खराब हो गइल बा कि हमारा लागत चर्चा ना होई। मैया कहनी औरत के तो भेष में रहनी, अरे कैसन बात कर दिहलू? अरे हम खूब चर्चा कराइला, चर्चा बहुत जगह हम करैले बानी, कथा कहानी भजन सब चीज आवेला कि हम तहर चर्चा कराई। अरे मन छोट कैला के कोनो जरूरत नहीं खे। डोमिन के जाके देह में अब प्राण आयल कि अरे हमारा पूजा हो जाई, हमार चर्चा सफल होई। अब मैया बैठनी और शिव चर्चा चालू हो गई। चालू भइल, खूब बढ़िया शिव चर्चा मैया करौनी। सब गुरु बहना लोग खुश हो गई। अब गुरु बहना लोग सोचत रहे कि अरे के ह कहाँ के है इतना बढ़िया शिव चर्चा करौला ख। शिव चर्चा समाप्त भइल, प्रसाद मिलल, मैया भी प्रसाद लिहनी और मैया चल गईनी। सब गुरु बहना लोगो डोमिन के पूछे लागल कि अरे केकरा के बोलैले रहलू हो शिव चर्चा करे के? अरे जे भी रहे बड़ा सुंदर बड़ा नीक शिव चर्चा कहलक, गैलक, सुनैलक। अरे ऐसा तो पंडिताइनो ना गावेली। अब मैया अपना राहे लाग गईनी, कैलाश पर्वत पे फिर चल गईनी। डोमिन कहली के गुरु बहिना हमरा खुदे पता नहीं कि हम का बताई रउआ के, हम तो चिन्हतो जानतो ना बानी। देखी पंडिताइन के कहले रहनी शिव चर्चा करावे के, पंडिताइन ना आईली। अब मन मार के बैठा रहनी कि आखिर का हुई, शिव चर्चा कैसे हुई। आप सबसे रउआ सबसे कैसे कहीं कि रउआ लेकिन जाई जा, हमार शिव चर्चा ना हुई। मन में सोचत रहनी। तब तक कोई गुरु बहना रहनी, कहाँ से आईनी हमरा नहीं खे पता। आके कहत रहनी कि चर्चा चालू करावो। हम कहनी जे चर्चा करावेला उआइले नहीं। वहाँ के कहनी अरे हम चर्चा गाइला, तो हम कहनी कि रउए कर दी, हमार चर्चा बस हो जाओ। अब तो हमरा पतो नहीं खे कि वो कौना गांव से आई रहनी और हम पूछबो ना कहनी। देखी गुरु बहना लोग बात करत सब चल गई के रे बड़ा सुंदर शिव चर्चा जे गुरु बहना आई रही हो, बड़ा नीमन शिव चर्चा कहली है। पता जानकारी रही तो हमनियों के बुलाईती जा। देखिए दीदी अब डोमिन के शिव चर्चा खत्म हो गई। 2-4 दिन बीत गए। अब पंडिताइन के कहीं शिव चर्चा में
जाए के रहे। पंडिताइन शिव चर्चा में जात रहली। देखी भगवान के अब महिमा कहीं जे भी कहीं, देखी वो शिव चर्चा ना करैले रहली और दूसर शिव चर्चा में जात रहली। 2-4-5 दिन बाद जाते जाते राह में उनका पैर टकरा गई। हमनी के कहल जाला कि ठेस लाग गई, पैर मुरुक गई, उनकर मुचुक गई पैर। पंडिताइन के जब पैर मुरुक गई, शिव चर्चा में ना गईली, लट के घरे आ गईली। दर्द हो गई पैर में। अड़ोस पड़ोस में अब लोग पूछे लागल, बतवली कि ना गई रे, पैर हमारे मुचुक गई हटे, कैसे जाई, बड़ा दर्द करता। अब वही में 2-4 गो औरत लोग रहे, कहे कि अपना गांव के जो डोमिन बाड़ी ना, उनके जे पति बाड़ी डोम, उहे पैर बैठावे ले कि हमरो घरे भई रहे, वहाँ के तो उहे पैर बैठवले रहले कि पंडिताइन रउआ उनके से पैर बैठवा ली। कहली कि अरे कोई और होके तो बताव जा। अब जे लोग रहे कहल कि ना, उहे बैठावेला, उनका सिवाय जा कोई पैर ना बैठावेला। जैसे तैसे 2-4 दिन पंडिताइन बर्दाश्त कैली, लेकिन देखिए वो पैर जब मुचकल बा, ओकरा के जब तक ना बैठाएम तब तक वो सही ना होई, ओकर दर्द आराम ना होई। अब पंडिताइन के 3-4 दिन में जब आराम ना भई तो सोचे तरी कि हमरा अब जाही के पड़ी, काहे कि अब कौनो उपाय नहीं खे और दूसर कोई बैठावे वाला बाना। एक दिन या पंडिताइन गईली वो डोमिन के द्वार पर। डोमिन सुख बिनत रहली, डोम घर में रहले, वो कुछ बिनत रहले। देखी जब डोमिन जे देखली पंडिताइन हमरा द्वार पर आइल बाड़ी, तलिया के पीढ़िया दे दिहली बैठे के कि बैठी। कहली डोमिन की अरे कैसे कैसे हमरा दुआरे रहुआ आ गई नी, हाँ राउर तो देह छुअला हमनी से। देखी अब शर्मा गईली, लजा गईली। अब शर्म के मारे पंडिताइन कहस तका कहस, कहत अरे कि ना, अरे ऐसन कोनो बात नहीं खे। पूछली पंडिताइन कहली कि हमर पैर मुचुक गइल बा, बैठावे नहीं। डोमिन कहली कि राउर देह छुआ जाई तब का हो, रउआ तो छुआ छूत मानी लाई। अब अरे बिना है हाथ गोड़ पकड़ ले, इरा पैर थोड़ी बैठी, तब का हुई बताई। देखिए अब पंडिताइन चुपचाप देखा तारी, कह तारी कि अरे ऐसे मत बोला कि हमरा जाने अनजाने में गलती हो गई। देखी डोमिन समझावे लगली कि देखी ओसे हमरा कोनो बहस नहीं खे, राउर देह अगर ना छुआए तई पैर हम बैठवा दे, हम बस रउआ खुश रही। पंडिताइन के बड़ा बुझाई कि हम जौन कैली वो ठीक ना कैली, जौन हम इनका सत्य व्यवहार कैले रही वो अच्छा बात ना रहे। डोमिन कहली पंडिताइन से कि देखी भेजे वाला भगवान जे बाड़े ना, अगर उहे मुहर लगा के भेजले रहतन कि हम डोम बानी, चमार बाड़े, पंडित बाड़े, ये बाड़े वो बाड़े, तो अलग बात रहे कि जब देखी जाके हॉस्पिटल में जाके देखी ना, अरे वहाँ कोनो लोग जाति पाति ना मानेला, देखे के बात चल जाई हॉस्पिटल। जब कोनो रोगी मरीज होखेला ना, ओकरा खून के जरूरत जब लाग जाला ना, तो सबसे पहले इंसान जान बचावे पे रहेला। कोनो ना पूछेला आदमी कि अरे कौन जात के खून ह और कौना जात के ना ह, डोम ह, ई ह, ऊ ह, कि ऐसे भेदभाव ना करे के चाहिए। हमरो के भगवाने बना के भेजले बाड़े, रउओ के भगवाने बना के भेजले बाड़े। और घर अंगना के तो दूसर बात बा, जहाँ पूजा पाठ होके वहाँ बिल्कुल ही छुआछूत के भेदभाव ना रखे के चाहिए। अब पंडिताइन कहली कि बुला के हमार पैर बैठवा द। डोमिन आवाज दिहली कि अरे घर से बाहर तनी आके पंडिताइन आइल बानी, पैर बैठा देता। पति के कहली अपन, देखी पति अइले, पंडिताइन के पकड़ले रहली डोमिन और पैर बैठवा दी। बाद में पंडिताइन कहली कि हम तहर शिव चर्चा कर दे हम, अरे तू हमरा के टाइम बता दे। डोमिन कहली कि ये पंडिताइन रउआ शिव चर्चा ना जे करैनी, हम बड़ा अहजह में पड़ गई रनी, बड़ा दुविधा में पड़ गई रनी कि सब लोग आ गई रहे और रउआ सिवा कोई शिव चर्चा करावे ना। वही शिव चर्चा में चुपचाप बैठा रहनी मन मार के। पता ना कहाँ से एगो औरत आईनी
और उहे के शिव चर्चा करा के चल गईनी और बड़ा सुंदर शिव चर्चा करैनी। देखी पंडिताइन के बड़ा अफसोस भइल, कहली कि ये डोमिन हमरा के माफ कर द, हमरा से गलती हो गई। दिन के भुलाई लगल, शाम के घरे आ जाए तो ओकरा के भुलाई ना कहल जाला कि ऐसन भेदभाव हम कबो ना करम। डोमिन कहली कि अरे रउआ तो हर दरवाजा शिव चर्चा करावे जानी, त काहे जाति पाति देखेनी? रउआ हर जाति के दुआर पे लोग बुला सकता कि हमरा घरे पूजा, हमरा घरे चर्चा करे के बा, त हमरा साथे जे कहनी हमरा कोनो दुख नहीं के, लेकिन आगे कोनो गुरु बहिना के साथे ये पंडिताई ने गुरु बहिना ई मत करब। पंडिताई न वहाँ से चल दिहली। आप सबके कथा यदि पसंद आइल बा तो हमरा कमेंट बॉक्स में हर हर महादेव जरूर लिखें। धन्यवाद।